दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु प्रज्ञारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु प्रज्ञासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल तःजाःफः यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्‌जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासःपसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाःबाःया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्‌जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। न्हुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। हनेबहःम्ह पिता दिवंगत माइला शाक्यया निर्वाण कामना व माता नजरमाया शाक्यया निरोगी कामना यानाच्वना। काय्‌पिं राजेन्द्र शाक्य, सुरेन्द्र शाक्य, जितेन्द्र शाक्य, म्ह्याय्‌पिं सुनिता शाक्य, जिनु शाक्य व सकल परिवार ओकुबाहा बही सिन्चाहिति यल। श्री सुमंगल विहार लुक्सिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिकसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् दकलय् न्हापां पञ्चशील तयाच्वनागु दु। थुगु पञ्चशील श्रद्धेय भिक्षु प्रज्ञारत्न स्थविरपाखें बिया बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। सरणगमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। अय्‌पसिगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविरपाखें सामूहिक बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं बुद्ध पुजा याना बिज्यायेत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसुवरुत्तमं। बुद्धे यो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, नात्थि मे शरणं अञ्ञं, धम्मो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च द्विविधं वरं। धम्मे यो कलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एष भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारियपुग्गलमहासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सर्वदा। नात्थि मे शरणं अञ्ञं, संघो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं संघञ्च त्रिविधोत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं, अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते खच्चकं उपनामितं, अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं, अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। घनसारपदित्तेन दीपेन तमदंसिना, त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं, पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेननेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं विलायाति यथा हि धम्मे, कायो तथा याति विनाशमेवं। स्वभावं गन्धसम्भारयुक्तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानां पूजाभाजनमुत्तमम्। वन्दामि चैत्यं सब्बं सब्बस्थानेषु पतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अच्चयं खम मे भन्ते भूरि पञ्ञं तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बे पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी बत्त्वा यथेच्छितं बोधिं पुसन्तु अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणम्हा परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। यइपसिको ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु शान्तपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदय् च्वंगु निरय सूत्रया विषयलय् धर्मदेशना बिया बिज्याःगु दु। थुगु धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नगरं यथा पच्चत्तं गुत्तं सन्तरबाहिरं। एवं गोपेत्थ अत्तानं खनो वेमा उप्पज्जगा। खनत्तीता हि सोचन्ति निरयम्हि समप्पितातीति। थौं झी उपासक उपासिकापिन्त धर्मोपदेश कनेया लागि धम्मपद ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु, अथें तुं हे निरय वग्गय् उल्लेख जुयाच्वंगु 19गू गाथाया आधार कयाः थौं छलपोल छिकपिन्त धर्मोपदेश कनेयात मतिइ तयाः, आः थ्व गाथा उल्लेख जुयाच्वंगु छुकी ले धइगु अवस्थाय् धम्मपद ग्रन्थय् निरय वग्ग, निरय धकाः धइगु नर्कलोकया बारे उल्लेख जुयाच्वंगु जुयाः थुकियात निरय वग्ग धकाः भगवान बुद्धं अथें तुं हे झी भन्तेपिन्सं नामाकरण यानातःगु जुयाच्वन। अले थ्व वग्गय् दुने छु उल्लेख जुयाच्वंगु दु ले धकाः धइगु अवस्थाय् ला झीसं थ्व जीवनय् छु छु कर्म यात धकाः धाःसा, अथें तुं हे छु छु पाप कर्म यात धकाः धाःसा झीपिं नर्कलोकय् वनाः जन्म काः वनेमाली धकाः थ्व वग्गय् उल्लेख जुयाच्वंगु जुयाच्वन। व हे वग्गय् उल्लेख जुयाच्वंगु ला 19गू गाथाया आधार कयाः थौं छलपोल छिकपिन्त धर्मोपदेश कनेयात मतिइ तयाः जिं न्ह्याचा गाथा छगू ब्वना हयाः इकेया निदान कथायात स्वयावन धकाः धाःसा झी भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवन विहारय् विराजमान जुयाच्वंगु अवस्थाय् झी भगवान बुद्धं आगन्तुक भन्तेपिन्त निमित्तयात कयाः व गाथा भगवान बुद्धं कना बिज्याइगु जुयाच्वन। आः थुकिया निदान कथायात स्वयावन धकाः धाःसा झी भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवन विहारय् विराजमान जुयाच्वनीगु अवस्थाय् छगू ला भिक्षु पुचःपिं छगू समूह प्रत्यन्त गामय् वनाः अथवा धयागु नगरं तापाक्क ला छगू गामय् वनाः वर्षावास च्वं बिज्याःगु जुयाच्वन। आः झीसं सि हे स्यू, थौंकन्हय् नं झीगु वर्षावास इलय् हे खः। व हे अनुसारं ला उगु अवस्थाय् नं व भन्तेपिं वर्षावास तइगु अवस्थाय् व गामय् वनाः वर्षावास च्वनीगु जुयाच्वन। अले वर्षावास च्वनाः थथे 1 महिना तक बिते जूबलय् ला भन्तेपिन्त तसकं हे श्रद्धापूर्वकं व गामय् च्वंपिं उपासक उपासिकापिन्त भन्तेपिन्त चतुष्प्रत्यं उपस्थान याइगु जुयाच्वन। चतुष्प्रत्य धकाः धाइगु चीवर, पिण्डपात, सेनासन, गिलानप्रत्य। चीवर धकाः धाइगु थ्व पुन्हिगु वसः जुल। अनं लिपा पिण्डपात धकाः धाइगु भिक्षाटन अथे मखुसा भोजन जुल। अनं लिपा सेनासन धकाः धाइगु न्ह्यागुसां भन्तेपिन्त च्वनेत योग्य जूगु कुटीयात सेनासन धकाः धाइ। अनं लिपा गिलानप्रत्य धकाः धाइगु छुं गुगु अवस्थाय् भन्तेपिं बिरामी जुल धकाः धाइगु अवस्थाय् थ्व वासः बियाः सेवा याइगु थ्व प्यंगूयात छु धाइ? चतुष्प्रत्य धकाः धाइ। ला अले 1 महिना तक उगु गामय् वर्षावास च्वं बिज्याःपिं भन्तेपिन्त व गामय् च्वंपिं उपासक उपासिकापिन्सं तसकं श्रद्धापूर्वकं चतुष्प्रत्यं चाहिँ संग्रह याइगु जुयाच्वन। थथे 1 महिना बिते जुयावन ला अचानकं छु जुल ले धाइगु अवस्थाय् व गामय् खुँतय्सं वयाः ला व गां हे लुटे यानावनीगु जुयाच्वन का। खुँत दुहां वयाः अन व गामय् च्वंपिं मनूतय्त दायाः ख्यानाः व मनूतय्गु धन सम्पत्ति व खुँतय्सं लुटे याना यंकेगु जुयाः व गामय् मनूतय्त उपासक उपासिकापिन्त तसकं थाकुगु कारणं यानाः ला थःगु धन सम्पत्ति नाश जूगु कारणं यानाः हानं थ्व खुँत दुहां वइ धकाः व मनूतय्सं संविधान जुयाः थःगु गांयात रक्षा याइगु स्वइगु जुयाच्वन। गुलिं गुलिं पाः च्वनाः व थें तुं हे थः गांयात पःखाः दनाः जिल्ला ला थथे व गांयात रक्षा यायेगु कारणं यानाः चाहिँ व उपासक उपासिकापिनिगुपाखें भन्तेपिन्त बांलाक थ्व चतुष्प्रत्यं चाहिँ पूवंक ला प्रदान याये फइ मखुगु जुयाच्वन। 1 महिना धाःसा तसकं बांलाक थ्व चतुष्प्रत्यं उपस्थान याना याइ। तर 1 महिना बिते जुयाः व खुँतय्सं व गामय् वयाः खुयाः यंकूगु कारणं यानाः व उपासक उपासिकापिन्त नं भन्तेपिनिगु बारे ला हेरबिचार याये मफुगु कारणं यानाः ला थःगु हे सम्पत्ति रक्षा याये माःगु कारणं यानाः भन्तेपिन्त चाहिँ चतुष्प्रत्यं ला बांलाक प्राप्त मजूगु कारणं यानाः भन्तेपिन्त थःगु ला शील धर्म, व थें तुं हे ध्यान धर्म, ला ध्यान आचरण बांलाक पूवंक याये फइ मखुगु जुयाच्वन। छाय्‌ले धइगु अवस्थाय् ला भोजन हे बांलाक प्राप्त मजू, ला गामय् वंसां नं मनूतय्‌सं भोजन हे बांलाक दान मब्यूगु कारणं यानाः भन्तेपिन्त थःगु ध्यान अभ्यास चाहिँ बांलाक पूवंक याये फइ मखुगु जुयाच्वन का। न्ह्यागु हे जूसां नं व भन्तेपिं 3 महिना ला वर्षावास क्वचाय्‌काः फवारण यानाः भगवान बुद्धयात नापलाये धकाः श्रावस्ती जेतवन विहारय् बिज्याइगु जुयाच्वन। अले व भन्तेपिं श्रावस्ती जेतवन विहारय् बिज्यानाः भगवान बुद्धयात नापलाइगु अवस्थाय् भगवान बुद्धं व भन्तेपिन्के ला सुख दुःख न्यना बिज्याइगु जुयाच्वन का। भिक्षुपिं, छिमु वर्षावास गय् जुल, ला व थें तुं हे बांलाक चतुःप्रत्यं उपस्थान याःगु खः ला मखु ला, ला छिमुगु ध्यान अभ्यास बांलाक पूवंगु खः ला मखु ला धकाः थथे भगवान बुद्धं न्यना बिज्याइगु अवस्थाय् व भन्तेपिन्सं छु धया बिज्याइ ले धकाः धइगु अवस्थाय् भगवान शास्ता, जिमु वर्षावास 1 महिना तसकं बांलाक न्ह्याइपुसे च्वंक बिते जुल। ला जिमित 1 महिना तक अन व गामय् च्वंपिं उपासक उपासिकापिन्सं तसकं ला बांलाक दया माया तयाः, श्रद्धा तयाः जिमित चतुःप्रत्यं संग्रह यात। तर दोस्रो महिनाय् वःगु अवस्थाय् व खुँतय्‌सं व गां लुटे याना यंकूगु कारणं यानाः व उपासक उपासिकापिन्त ला जिमित बांलाक उपस्थान याये मफुगु कारणं यानाः जिमित बांलाक भोजन दान नं प्राप्त मजुल। अय्‌जूगु कारणं यानाः जिमिगु ध्यान अभ्यास नं जिमिसं बांलाक पूवंक याये मफुत धकाः थथे भन्तेपिन्सं धाइगु अवस्थाय् भगवान बुद्धं छु कना बिज्याइ ले धकाः धाइगु अवस्थाय् भगवान बुद्धं कना बिज्याइ कि भिक्षुपिं, ला छिपिं थथे भन्तेपिं जुयाः व थें तुं हे थ्व अमूल्यगु जीवन प्राप्त जूगु अवस्थाय् थथे ला चतुःप्रत्य ल्यूल्यू वनाच्वन धकाः धाइगु खःसा थ्व चाहिँ तसकं हे दुर्भाग्य सम्पन्न जुइ। व थें तुं हे तसकं दुर्विपाक जुइ धकाः भगवान बुद्धं न्ह्याचः जिं ब्वना हइगु गाथा ब्वनाः भगवान बुद्धं व भन्तेपिन्त उपदेश बीगु जुयाच्वन का। ला अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व नरक लोकय् वनाः जन्म काः वनेगु धकाः धाइगु दक्वसिबय् न्हापांगु उपयुक्त मजूगु, अथे मखुसा समय मिले मजूगु, निर्वाणगामी जुइत फइ मखुगु अवस्था हं। झी भगवान बुद्धं देवदूत धकाः धइगु सूत्रलय् कना बिज्याइ कि थ्व लोकय् मनुष्य धाय्‌काः जन्म काः वःपिं मनूतय्‌गु बिचय् उपनं आपानं आपाः मनूत नरक लोकय् वनाः जन्म काः वनी हं। गथे कि भगवान बुद्धं उपमा कना बिज्याइ कि ला निखा छेँ दु, जवय् खवय् यानाः निखा छेँ दु ला, व थें तुं हे व छेँ निखा बिचय् छगू लँपु छगू दु हं। अले व लँपुइ व लँय् छम्ह मनू छम्ह दनाच्वनी। अले व मनुखं खनाच्वनी कि व अन व लँय् नं इरुथुरु जुइपिं मनूत वनाः गुगु छेँय् दुहां वनी ला, जवय् छेँय् दुहां वंगु खः कि खवय् छेँय् दुहां वनीगु खः कि व मनुखं चाहिँ खनाच्वनी। अथें तुं हे झी भगवान बुद्धं कना बिज्याइ कि जिं नं जिगु चतुःपपात ज्ञान ला मनूत अथे मखुसा प्राणीत सिनाः गन वनाः जन्म काः वनी धकाः स्वये फुगु ज्ञानं भगवान बुद्धं स्वया बिज्याइगु अवस्थाय् भगवान बुद्धं कना बिज्याइ कि आपानं आपाः मनूत दुर्गतिइ वनाः जन्म काः वनी हं। ला थ्व मनुष्य जीवन धकाः धइगु थुकियागु मूल्य मस्यूगु कारणं यानाः मनूतय्‌सं थःथःम्हय्‌स्यां ला पाप कर्म, अकुशल कर्म याःगु कारणं यानाः परलोकय् वनाः दुर्गति अथे मखुसा नरक लोकय् वनाः जन्म काः वनी हं। थ्व नरक लोकयात अपाय धकाः नं धाइ नि। पाय धकाः धाइगु सुख ला, अनं लिपा अपाय धकाः धाइगु ला सुख मरु, दुःख भोग यायेगु थाय्। दुःखं दुःख जाःगु लोकयात हे अपाय धकाः धाइ। भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व अपाय थें जाःगु ला, अपाय थें दुःखित लोक भगवान बुद्धया ज्ञानं मेगु लोक मखना हं। ला अन छगू क्षणिक मात्रं नं सुख धकाः धाइगु अवस्था मरु। ला भगवान बुद्धं व हे देवदूत सूत्रय् कना बिज्याइ नि। ला व नरक लोकय् वनीपिं प्राणीपिन्त बीगु दण्डया बारे कना बिज्यानातःगु दु का। ला दक्वसिबय् न्हापां नरक लोकय् पतन जुइगु अवस्थाय् ला थ्व व्यक्तिं नं मनुष्य लोकं पतन जूगु अवस्थाय् छु छु पाप कर्म, अकुशल कर्म यानावल धकाः जाँचय् यानाः दकलय् न्हापां पञ्चविध दण्ड बी हं। पञ्चविध दण्ड धकाः धाइगु तसकं तःपुगु नकिनं व मनूयागु ला जवय् खवय् ला ल्हाः निपलय् नं नकिनं ताना बी हं। अनं लिपा जवय् खवय् यानाः तुति निपाय् नं नकिं ताना बी हं। अन्तिम कथं प्वाथय् नकिं ताना बी ला। नकिं ताःसां नं ला थःम्हं यानावःगु कर्म विपाक दुगु कारणं यानाः तसकं दुःख भोग याइ, तर चाहिँ व प्राणीयागु प्राण त्याग जुइ मखु, प्राण वनी मखु जुयाच्वन का। थ्व चाहिँ नरक लोकया स्वभाव। व पञ्चविध दण्ड सिधये धुंकाः व प्राणी हानं गन पतन जूवनी ले धइगु अवस्थाय् महानिरय, महानिरय धइगु महानरकय् वनाः जन्म काःवनी हं। व नरक लोकया स्वभाव गथे ले धइगु अवस्थाय् 100 योजन तःधंगु ला चारि ला तःब्यागु तःधंगु प्वखानं युक्त जूगु थ्व नरक लोकय् वनाः पतन जूवनी हं। अले थ्व नरक लोकया स्वभाव गथे ले धइगु अवस्थाय् न्ह्यागु अवस्थाय् नं मि ह्वानाह्वाना ह्वानाह्वाना च्वनाच्वनी। ला व प्राणी चाहिँ व मि लानाः थःगु छेंगू नं जलय् जुयावनी, च्यानावनी, थःगु ल्हाः नं च्यानावनी, थःगु अंग प्रत्यंग ला थ्व झीगु शरीरय् दुगु मांस इत्यादि क्वँय् फुक्कं च्यानावनी। तर पाप कर्म, अकुशल कर्मया कारणं यानाः चाहिँ व प्राणी मृत्यु जुइ मखु। मृत्यु जूसां नं हानं अन थाय् लाक हे वयाः जन्म काः वइ। अनं लिपा हानं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि मेगु नरक लोक छगू दु, गूथ निरय धकाः। गूथ निरय धकाः धइगु पुरा हे अशुचिं भरे जुयाच्वंगु, झीसं मलमूत्रं भरे जुयाच्वंगु नरक लोक। अले व नरक लोकय् व अशुचिं भरे जुयाच्वंगु व गालय् गय्‌पिं प्राणीपिं दु ले धइगु अवस्थाय् मुलु थें ला, मुलु थें त्वाः दुपिं, म्हुतु दुपिं प्राणीपिं कीचात चाहिँ व गूथ व गालय् चाहिँ दुगु जुयाच्वन। अले व नरकय् वनाः क्वबाः वनीगु व प्राणीयात चाहिँ व गूथ नरकय् व च्वनीपिं व कीचातय्‌सं व प्राणीयागु ला व मुलु थें जाःगु म्हुतुं ला इमित न्यानाः इमिगु ला शरीरय् अंग प्रत्यंग फुक्कय् ह्वखनाबी, नयाबी, तर चाहिँ तसकं दुःख भोग यायेमाली, तर चाहिँ इत अन दुःखं मुक्त जुइगु अवस्था मरु। छाय् ले धइगु अवस्थाय् थःथःम्हस्यां हे संसारय् अथे मखुसा मनुष्य लोकय् यानावःगु कर्म विपाकया कारणं यानाः हे अन च्वनाः दुःख भोग यानाच्वनेमाली। ला अथें तुं हे मेगु नरक लोक दु कि कुक्कुल धकाः धइगु ला तसकं क्वाःगु नौ दुगु लोक। अथें तुं हे सिम्बली वन धकाः धइगु नरक लोक, एके चाहिँ ला कं हे कं दुगु, ला नँया कं दुगु, सिमा दुगु नरक लोक। अनं लिपा मेगु नरक लोक छु ले धइगु अवस्थाय् असिपथ, असिपथ धकाः धइगु तरवाल थें जाःगु ज्वःगु ला पात दुगु नरक लोक। अले व नरक लोकय् वनीगु अवस्थाय् ला व प्राणी ला यक्व दुःख सी धुंगु कारणं यानाः ग्यानाः ला थः थ्व दुःखं मुक्त जुइ धकाः भयभीत जुयाः बिस्युं वनी व वनय् ला। तर चाहिँ व वनय् च्वंगु व पातया स्वभाव गथे ले धइगु अवस्थाय् झीगु ब्लेड थें ला ज्वःगु पात। अले व पात कुतुं वयाः व प्राणीयागु ला छ्यनय् लाःसां, गनं शरीर अंग प्रत्यंगय् लाःसां सिधा हे चाना हे कुतुं वनी। ला छ्यनय् लात धाःसा छ्यं हे द्यनावनी, न्हाय्पनय् लात धाःसा न्हाय् हे कातय् जुयावनी, ल्हातय् लात धाःसा ल्हाः हे कातय् जुयावनी, अय् नरक लोक। अथे दुःख हना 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 अन्तिम कथं ला छन्त आः छु यः धकाः न्यनीगु अवस्थाय् तसकं नयेपित्यानाच्वन धकाः धाइगु अवस्थाय् छु नकी ले धकाः धाइगु अवस्थाय् म्हुतुं आँ खाय्काः ला मि ग्वाराग्वारां ग्वाराग्वारां ह्याउँसे च्वंक ला छ्वय्कातःगु न का छन्त अय्सा नयेपित्याःसा थ्व हे न धकाः नकी। तसकं लःपितात धकाः धाइगु अवस्थाय् नँया पति ला दाय्कातःगु व हे नँया लः त्वंकीगु जुयाच्वन का। थ्व स्वस्वं स्वस्वं ला व नरक लोकय् अधिपति जुयाच्वंम्ह यमराजत तक नं निराश भाव उत्पन्न जुयावइ हं। थ्व मनूत ला थुलिमछि पाप कर्म, अकुशल कर्म याना वयाः थुपिं थथे थौं नरक लोकय् वयाः थथे दुर्गति वयाः दुःख हनाच्वन ला। अय्जूगु कारणं यानाः द नं छन्हुया दिनय् ला थ्व लोकय् भगवान बुद्धपिं उत्पन्न जुइगु अवस्थाय् जि नं मनुष्य आत्मभाव छगू कयाः द नं निर्वाणगामी जुइ दःसा ज्यू धकाः थ्व दुःख स्वस्वं स्वस्वं हे यमराजत तक नं निराश भाव उत्पन्न जुया वइ हं। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ थ्व नर्कलोक धकाः धाइगु तसकं हे दुःख भोग यायेमाःगु लोक खः। ला अथें तुं हे भगवान बुद्धपिं थ्व लोकय् वयाः जन्म काः वइगु अवस्थाय् सुं गुम्ह व्यक्ति छम्ह थ्व नर्कलोकय् वनाः जन्म कयाच्वन धकाः धाःसा भगवान बुद्धं कना बिज्याइ कि व चाहिँ उपयुक्त समय मखु। ला व प्राणीयात निर्वाणगामी जुइ फइ मखु धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु जुयाच्वन। अनं लिपा दोस्रोयागु उपयुक्त मजूगु ला निर्वाणगामी जुइत योग्य मजूगु समय छु ले धकाः धाइगु अवस्थाय् तिर्यक लोकय् वनाः जन्म काः वनीगु। ला झी भगवान बुद्ध थ्व लोकय् उत्पन्न जुयाच्वनी न्ह्याचा धाइगु अनुसारं हे ला चतुरार्य सत्य धर्म मनूतय्‌त सत्त्व प्राणीपिन्त कना बिज्यानाच्वनी। उगु अवस्थाय् सुं छम्ह व्यक्ति अथवा प्राणी तिर्यक लोकय्, पशुपंक्षी लोकय् वनाः जन्म कयाच्वन धकाः धाःसा भगवान बुद्धं कना बिज्याइ कि व नं छगू ला उपयुक्त मजूगु दुर्भाग्य अवस्था जुयाच्वनी हं। ला थ्व झीसं स्यू कि नर्कलोक, थ्व तिर्यक लोक धकाः धाइगु ला अन पशुपंक्षीपिनिगु लोक। ला धर्मता धकाः धाइगु छुं हे मरु। न्ह्यागु अवस्थाय् नं त्रासं ला ग्याःपः दय्‌काः थःगु जीवित हनाच्वनेगु माःगु अवस्था। आः झीसं मृगत स्वयावन धकाः धाःसा ला इमित लखय् वनाः नं बचय् जुइगु अवस्था मरु। ला लखय् बिस्युं थःगु प्राण बचय् याये धकाः लखय् बिस्युं वंसां नं लखय् च्वंपिं गोइतय्‌सं सालाः नइ। ला अथें तुं हे थःगु जीवन बचय् याये धकाः ला जंगलय् दुने बिस्युं वंसां नं अन दुपिं ततःधंपिं ला धुँतेसं इमिगु प्राण चाहिँ हरण याइ। अथें तुं हे आकाशय् ब्वया वने याये धाःसां नं आकाशय् नं ला इमत दु, इमिसं प्राणीपिनिगु चाहिँ जीवन चाहिँ हरण याइ। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व तिर्यक लोक धकाः धाइगु तसकं भयभीत जुयाः जीवित हनेमाःगु अवस्था, अथें तुं हे तसकं न्ह्यागु अवस्थाय् नं नयेपित्याकाः च्वनेमाःगु अवस्था धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु जुयाच्वन। ला भगवान बुद्धया पालय् छम्ह नागराज छम्ह दुगु जुयाच्वन। ला नाग धाइम्ह झी साधारण नागत मखु कि, नागलोकय् च्वंम्ह नागराज छम्ह। अले व नागराज भगवान बुद्धया प्रति तसकं श्रद्धा चित्त तयाः जि नं ला भिक्षु जुयाः आः निर्वाणगामी जुइमाल धकाः व नागवेशयात त्वःताः मनुष्य भेष कयाः ला भन्तेपिं नाप भगवान बुद्धयात दर्शन याः वनीगु जुयाच्वन। दर्शन याः वनीगु अवस्थाय् ला भगवान बुद्धया पाखें नं धर्मोपदेश न्यनाः आः बहनी द्यनीगु अवस्थाय् ला आगन्तुक भन्तेपिन्त धकाः छगू छगू कुति चाहिँ छुटे यानाः बियातःगु जुयाच्वन का। अले व नागराज नं छु याइ ले धइगु अवस्थाय् आः भिक्षु वेशं भन्ते छम्ह थें हे ला आः बहनी द्यनेमाल धकाः थःगु क्वथाय् वनीगु अवस्थाय् व क्वथायागु चुकःतय् ल्वःमनीगु जुयाच्वन का। अले नागराजपिनिगु स्वभाव गथे दु ले धइगु अवस्थाय् नयेगु त्वनीगु, अथें तुं हे दिसा पिचा याइगु अवस्थाय्, अथें तुं हे द्यनीगु अवस्थाय् थःगु हे स्वरूपं व कर्तव्य चाहिँ यायेमाःगु जुयाच्वन। नयेगु त्वनीगु अवस्थाय् नं व हे थःगु नागया स्वभावं हे नयेमाःगु जुयाच्वन। अथें तुं हे दिसा पिसाब याइगु अवस्थाय् नं व हे नागया स्वभावं हे यायेमाःगु जुयाच्वन। अथें तुं हे द्यनीगु अवस्थाय् नं थःगु स्वभावं हे द्यनेमाःगु जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं यानाः ला व नागराजं आः द्यनेमाल धकाः बिचाः यानाः व भिक्षु रूप नं ला अन्तर्धान यानाः थःगु हे नागया भेष कयाः आः द्यनेमाल धकाः भेष काइगु अवस्थाय् उगु बिहारय् छम्ह चिधिकःम्ह सामणेर भन्ते छम्हस्यां आः आगन्तुक ला भन्तेपिन्त छुं नं कमी कम जुल ला, लः दु खः कि मखु धकाः थथे कुतिपतिकं छुं नं माः ला धकाः थथे न्यनावनीगु अवस्थाय् ला व नागराजया क्वथाय् न्ह्यःने थ्यनीगु जुयाच्वन। अले व सामणेर भन्ते नं व दुने च्वंम्ह भन्तेयात आः छुं नं आवश्यक जूगु चिज वस्तु दु ला धकाः न्यनेत धकाः थथे खापा ध्वकध्वक यायेत याः सनीगु अवस्थाय् व खापा चानावनीगु जुयाच्वन। ला चुकःतय् ल्वःमंगु कारणं यानाः। अले व सामणेर भन्ते तसकं ग्यानाः ला भगवान बुद्ध थाय् तक हे बिस्युं वनीगु जुयाच्वन। बिस्युं वनाः भगवान बुद्धयात फुक्कं खँ कनीगु अवस्थाय् भगवान बुद्धं ला, अय्‌सा हानं छ छकः वनाः व क्वथाय् ध्वकध्वक मयासें बिस्तारं चिसकं सःताः हिँ ला, अले अन छम्ह भन्ते पिहां वइ, व भन्तेयात जिगु न्ह्यःने ब्वना हिँ धकाः हानं व हे सामणेर भन्तेत छ्वइगु जुयाच्वन का। अले व सामणेर भन्ते नं ला दुने व नागराजयात भन्तेया भेष काये धुंकल ला, हानं ला व हे भन्तेत सःताः का भन्ते छपिन्त भगवान बुद्धं सःता बिज्याःगु दु, अय्‌जुयाः बिज्याहुँ धयाः यंकीगु अवस्थाय् भगवान बुद्धं न्यना बिज्याइगु जुयाच्वन। छ सु धयाः धाइगु अवस्थाय् व नागराज ला व भन्तेया रूपं छेँय् क्वसुकाः, छ्यं क्वसुकाः सुंक च्वनादीगु जुयाच्वन। दोस्रोगु पटकय् नं न्यनी, तेस्रोगु पटकय् नं न्यनी, तर चाहिँ व नागराजं छुं नं जवाफ बी मफुगु जुयाच्वन। अले भगवान बुद्धं कना बिज्याइ कि ला जिं छकः न्यने धुन, निकः न्यने धुन, स्वकः न्यने धुन, ला प्यकःगु पटक जिं न्यन धकाः धाःसा छंगु छ्यं चाहिँ न्हय्‌गू भागय् टुक्रा जुयावनी। अय्‌जूगु कारणं यानाः छं याकनं धा, छ सु खः धकाः धइगु अवस्थाय् व नागराजं छु धाइ? व भन्ते नं भगवान शास्ता, जि चाहिँ नागलोकय् च्वंम्ह नागराज छम्ह। जि चाहिँ तसकं छपिनिगु प्रति श्रद्धा दु ला। अथें तुं हे भिक्षु जीवन बिते यायेगु तसकं श्रद्धा दु। अय्‌जूगु कारणं यानाः जिं थथे भिक्षु भेष कयाः छपिन्थाय् न्ह्यःने वइगु खः धकाः थथे धाइगु अवस्थाय् भगवान बुद्धं ला थ्व बुद्ध शासनय् तिर्यकतय्‌त ला निर्वाणगामी जुइ नं फइ मखु, अथें तुं हे प्रव्रजित जीवन हनेगु अवस्था नं मरु। ला अय्‌जूगु कारणं यानाः छ आः हे थनं हुँ, ला आः हे छ थनं लिहां वनाः छ छंगु नागलोकय् वनाः छ मनुष्य आत्मभाव कायेगु लागि छं पुण्यकर्म या धकाः भगवान बुद्धं इत लिच्छ्वइगु जुयाच्वन। ला अय्‌जूगु कारणं यानाः झीपिं तिर्यक लोकय् वनाः जन्म कयाच्वन धकाः धाःसा व नं छगू मिलय् मजूगु अवस्था जू वइ हं। अनं लिपा हानं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व लोकय् भगवान बुद्ध छम्ह उत्पन्न जू वइ, अथें तुं हे धर्मोपदेश कना बिज्याइ निर्वाणगामी जुइगु लागि, तर प्रेत लोकय् वनाः जन्म काः वनाच्वन धइगु खःसा व नं व प्राणीया लागि उपयुक्त समय जुइ मखु हं। प्रेत लोक धकाः धइगु भूत प्रेतपिनिगु लोक। ला झी आः सुं नं छम्ह मृत्यु जुयावनीगु अवस्थाय् ला तरे मजूपिं लात धकाः धाइगु खःसा हानं इपिं झीथाय् क्यं वइ नि। आः झी उपासक उपासिकापिन्सं नं थःगु अनुभव नं दु जुइ। सुं छम्ह थः ज्ञातिबन्धुपिं परलोक जुयावन धकाः धाःसा हानं व ज्ञातिबन्धु चाहिँ झीत सपनाय् जुइ ला, सबद क्यना जुइ ला, ला अथें तुं हे छुं गुगु प्रकारं झीत क्यनीगु चाहिँ अथे याः वइगु अवस्था नं दु। भगवान बुद्धं कना बिज्याइ कि इपिं प्रेत लोकय् प्रेतपिं ला इपिं चाहिँ मनुष्यपिं मखु हं ला, ला मनुष्य भावं च्युत जुयाः प्रेत लोकय् वने धुंकल। भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व प्यंगू प्रकारया प्रेतपिं दु हं थ्व लोकय्। ला छगू प्रकार छु ले धाइगु अवस्थाय् वान्नासिका धकाः धाइगु, ला झीगु थ्व शरीरं, थ्व झीगु नवद्वारं पिहां वइगु मलमूत्र इत्यादि, अथें तुं हे सीपिनिगु लास इत्यादि ग्रहण यानाः जीविका हनीपिं अय्‌पिं प्रेत कोठासयात छु धाइ ले धाइगु अवस्थाय् वान्नासिका धकाः धाइ हं। अनं लिपा मेगु छगू कोठास दु कि सुप्पिपासिका, सुप्पिपासिका धकाः धाइगु कल्पौं कल्प तक, वर्षौं वर्ष बिते जूसां नं ला थःगु प्वाः जाय्‌क छुं नं नये त्वने चाहिँ खने दइ मखु। न्ह्यागु अवस्थाय् नं नये पित्याकाः ला जीवन बिते याये मइगु अवस्था ला। थ्व चाहिँ आः थःथःम्हेस्यां यानावःगु कर्मया स्वभावं हे प्राप्त जुइगु ला। अनं लिपा हानं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि निज्झामतन्हिक, निज्झामतन्हिक धकाः धाइगु न्ह्यागु अवस्थाय् नं थःगु शरीर चाहिँ मिं नं प्वले जुयाच्वनीगु। मि पिहां वयाः थःगु शरीरं हे मि पिहां वयाः व हे मिं नं प्वले जुयाच्वनीगु अवस्था ला। झी भगवान बुद्धया पालय् नं छगू घटना दु नि। झी महामोग्गल्यान भन्ते व लक्खण भन्ते ला गिज्जकूटं पर्वतं क्वहां बिज्याइगु अवस्थाय् महामोग्गल्यान भन्ते नं 100 योजन ला ताहाकःम्ह ला प्रेत छम्ह चाहिँ थ्व निज्झामतन्हिक धाइम्ह छम्ह प्रेत खनीगु जुयाच्वन का। व प्रेतया स्वभाव गथे ले धाइगु अवस्थाय् छ्यं धाःसा मनुष्य स्वभाव ला, छ्यं झी मनूतय्‌गु स्वभाव, तर इगु म्ह धाःसा ला सर्पतय्‌गु स्वभाव। अले वं गथे यानाः दुःख भोग याइ ले धइगु अवस्थाय् छ्यनं लासें पुच्छर तक इगु चाहिँ मि ह्वाना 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 च्वनावनीगु जुयाच्वन। अनं लिपा हानं पुच्छरं लासें छ्यनय् तक मि ह्वाना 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 च्वनावइगु जुयाच्वन का। व छाय् ले धकाः धाइगु अवस्थाय् न्हापा भगवान बुद्ध ला प्रत्येक भगवान बुद्ध छम्ह दुगु अवस्थाय् व व्यक्ति चाहिँ ला किसान जुयाः जन्म काः वयाच्वंम्ह ला। व प्रत्येक भगवान बुद्धप्रति द्वेषया कारणं यानाः, तंया कारणं यानाः छु याइ ले धइगु अवस्थाय् व प्रत्येक भगवान बुद्ध भिक्षाटन बिज्याइगु अवस्थाय् व व्यक्तिं नं छु याइ ले धाइबलय् व भगवान बुद्धयागु विहारय् मि च्याका छ्वइगु जुयाच्वन का। व हे पाप कर्म, अकुशल कर्मया कारणं यानाः संसारय् ला दुर्गतिइ वनाः अनं नं दुःख भोग यानाः हानं लिपा व हे अभि धाइम्ह प्रेत जुयाः जन्म काः वःगु जुयाच्वन का। ला व धइगु झीसं थःथःम्हेस्यां याःगु कर्मया विपाक कारणं यानाः हे झीपिं थथे लोकय् वनाः जन्म काः वनीगु जुयाच्वन। अनं लिपा हानं मेगु छगू प्रेत कोठास दु कि परदत्थुपजीवी, परदत्थुपजीवी धकाः धाइगु, मेपिनिगु पाखें पुण्य अपेक्षा यानाः व पुण्य कयाः जीविका हनीगु अवस्था ला। झीसं नं आः झी सुं छम्ह व्यक्ति छम्ह मदयावन धकाः धाःसा ला, व थें तुं हे तरे मजुल धकाः धाःसा झीसं झी नामं परलोक जुयावंपिं प्राणीपिन्त अथे मखुसा झी न्याति बन्धुपिन्सं त झीसं इमिगु नामं पुण्य कर्म यानाः दान धर्म, त्याग धर्म यानाः झीसं पुण्य त्वःताबी। अले थ्व परदत्थुपजीवी सुं गुम्ह व्यक्ति छम्ह थ्व परदत्थुपजीवी प्रेत लोकय् वनाः जन्म काः वयाच्वन धकाः धाःसा इत व पुण्य प्राप्त यानाः थःगु जीवन हनावनीगु अवस्था दुगु जुयाच्वन का। भगवान बुद्धं कनाबिज्याइ कि थ्व सुं गुम्ह व्यक्ति छम्ह थ्व प्रेत लोकय् वयाः जन्म काः वल धकाः धाःसा व नं थ्व निर्वाणगामी जुइत उपयुक्त मजुइगु अवस्था जुइ हं। अनंलिपा हानं भगवान बुद्धं कनाबिज्याइ कि दीघायुकं देवनिकायं उपपन्नो होति ला। व धइगु झी भगवान बुद्ध थ्व लोकय् वयाः जन्म काः वइ न्ह्याथः धाइथें तुं हे चतुरार्य सत्य थ्व लोकय् मनुष्य प्राणीपिन्त कनीगु अवस्थाय् सुं गुम्ह व्यक्ति अथे मखुसा प्राणी छम्ह ला दीघायुक देवलोकय् ला व धइगु अरूपावचर देवलोकय् वनाः जन्म काः वन धकाः धाःसा व थें तुं हे असंय्जसत्त धकाः धइगु देवलोकय् अथे मखुसा थ्व देवनिकायय् वनाः जन्म काः वन धकाः धाःसा व देवतापिन्त नं थ्व धर्मं चाहिँ उपयुक्त व लाभ चाहिँ प्राप्त याना काये फइ मखु। छाय् धइगु अवस्थाय् अरूपावचर ला रूपय् मरुगु लोक जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं ला न्ह्याके थःगु आज्ञा शक्ति तयाः धर्म उपदेश कना बिज्यासां नं थ्व असंय्जसत्त धकाः धइगु व थें तुं हे अरूपावचर ब्रह्मलोकय् वनाः जन्म काः वंपिं व्यक्तिपिन्त थ्व धर्म उपदेश चाहिँ न्यने फइ मखुगु जुयाच्वन। अय्जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व दीर्घायुक देवनिकायय् वनाः जन्म काः वन धकाः धाःसा भगवान बुद्ध थ्व लोकय् वयाः जन्म काः वयाः धर्म उपदेश कंसां नं व ब्रह्मलोकय् च्वंपिं देवतापिन्त दुःखं मुक्त जुइ फइ मखु धकाः भगवान बुद्धं कना बिज्यात। अनं लिपा पच्चत्तिमेसु जनपदेसु पच्छाजातो होति। व धकाः धइगु भगवान बुद्ध ला थ्व जम्बुद्वीपय् ला मज्झिम मण्डलय् भगवान बुद्ध जन्म काः बिज्याइ। अनं लिपा ला भगवान बुद्धं धर्मलपि मार्ग क्यनेगु लागि धर्म उपदेश कना बिज्याइ। उगु अवस्थाय् सुं छम्ह व्यक्ति ला व मध्य मण्डलं पिने प्रत्यन्त देशय् जन्म काः वन धकाः धाःसा उम्ह व्यक्तियात नं ला थ्व चाहिँ उपयुक्त समय जुइ मखु हं। भगवान बुद्ध मध्य मण्डल धकाः धइगु आः झीगु भगवान बुद्धयागु जीवनय् स्वयावन धाःसा भगवान बुद्ध गन गन बिज्याःगु थाय् दु, उकियात चाहिँ मध्य मण्डल धकाः धाइगु जुयाच्वन। भगवान बुद्धपिं व मध्य मण्डलं पिने वनाः धर्म उपदेश कनी मखुगु जुयाच्वन का। व थें तुं हे व प्रत्यन्त देशय् भन्तेपिं, गुरुमांपिं, उपासक उपासिकापिं मरुगु थासय् सुं गुम्ह व्यक्ति छम्ह जन्म कयाच्वन धकाः धाःसा व व्यक्तियात नं थ्व धर्मं चाहिँ ग्वाहालि जुइ मखु हं। ला आः गुलि गुलि लोक स्वयावन धकाः धाःसा ला आः तक नं ला झी भगवान बुद्ध धकाः धाइम्ह सु खः धकाः मस्यूपिं मनूत यक्व हे दु। ला गुलि गुलि आः व अरब देशत स्वयावन धकाः धाःसा ला भन्तेपिन्त दुहां वने मज्यूगु देशत नं दनि। ला झी भगवान बुद्धयागु ला फोटो छपाः हे यंके लोक ला अय् लोकय् वनाः ला अय् लोकय् देशय् मनुष्य धाय्‌काः जन्म कयाच्वंसां नं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि अय्‌पिं व्यक्तिपिन्त थ्व धर्म चाहिँ ग्वाहालि जुइ मखु, भगवान बुद्धयागु धर्म न्यनेकने खनी मखु धकाः कना बिज्याःगु जुयाच्वन। अथें तुं हे मेम्ह छम्ह व्यक्ति दु कि मिच्छादिट्ठिको विपरीतदस्सनो। ला भगवान बुद्ध थ्व लोकय् वयाः उत्पन्न जुयाच्वनी, भगवान बुद्धं धर्मोपदेश कना बिज्यानाच्वनी। व हे समयलय् ला भगवान बुद्धया लिक्क जन्म कयाच्वंसां नं व व्यक्ति मिथ्यादृष्टिक लानाच्वन धकाः धाःसा व व्यक्तियात नं थ्व धर्म चाहिँ ग्वाहालि जुइ मखु हं। मिथ्यादृष्टि धकाः धाइगु ला पुण्य पाप धकाः धाइगु, कर्म व कर्मफल धकाः धाइगु, थुकियागु विश्वास मन्त धकाः धाःसा मिथ्यादृष्टिक ला दशवस्तुक मिथ्यादृष्टि धकाः दु ला। नत्थि दिन्नं, नत्थि हितं, नत्थि हुतं, नत्थि सुखदुक्खानं कम्मानं फलं विपाको। थथे ला दान बिल धकाः धाःसा थुकियागु छुं नं फल प्राप्त जुइ मखु। ला याग होम यात धकाः धाःसां नं इकियागु छुं नं फल प्राप्त जुइ मखु। झीसं थ्व मनुष्य जीवन हनाः न्ह्याक्व हे बांलाःगु भिंगु फल याःसां नं बांलाःगु धकाः झीत फल प्राप्त जुइ नं मखु, पाप यात धकाः धाःसा पापयागु फल नं प्राप्त जुइ मखु। थुगु लोक धइगु नं मरु, परलोक धइगु नं मरु। थ्व लोकय् मांबौपिं धइपिं नं मरु ला, अथें तुं हे औपपातिक सत्त्वपिं नं मरु, अथें तुं हे श्रमण ब्राह्मणपिं नं मरु ला। थःगु शरीरयात संयम यानाः, शील पालन यानाः आचरण याइपिं धर्मगुरुपिं नं मरु धइगु व मिथ्यादृष्टियागु स्वभाव जुयाच्वन का। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ कि भगवान बुद्ध ला स्वयं भगवान बुद्ध जन्म कयाच्वंगु इलय् जूसां नं, अथें तुं हे धर्म उपदेश बियाच्वनीगु ई जूसां नं सुं गुम्ह व्यक्ति छम्ह ला थथे तसकं तःधंगु मिथ्यादृष्टि लानाच्वन धकाः धाःसा भगवान बुद्धं कना बिज्याइ कि व व्यक्तियात थ्व चाहिँ उपयुक्त समय जुइ मखु हं। ला थ्व धर्म मार्गं चाहिँ व व्यक्तियात ग्वाहालि जुइ मखु धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु जुयाच्वन। अथें तुं हे मेगु छगू दु कि दुपञ्ञो जलो एलमुगो। व धइगु ला भगवान बुद्ध थ्व लोकय् वयाः जन्म काः वयाच्वनी। अथें तुं हे वसपोल भगवान बुद्धं झीत धर्मोपदेश कना बियाच्वनी, तर जन्म हे मूर्ख जुयाः जन्म काः वल धकाः धाःसा झीसं धाइ नि, मन्दबुद्धिक धकाः धाइ। ला व अय्‌पिं व्यक्तिपिन्सं ला अय्‌पिं मूर्ख व्यक्तिपिन्सं याये त्यः याये मत्यः, अथें तुं हे बांलाःगु भिंगु छु खः धकाः छुट्टे याये फइ मखु। व चाहिँ आः थःथःम्हय्‌सिगु कर्मया स्वभाव ला। भगवान बुद्धं कना बिज्याइ कि अथे भगवान बुद्ध थ्व लोकय् वयाः उत्पन्न जुइगु अवस्थाय्, अथें तुं हे धर्मोपदेश कनीगु अवस्थाय् झीपिं अथे मखुसा सुं छम्ह प्राणी छम्ह व्यक्ति छम्ह मूर्ख धाय्‌काः ला बांलाःगु भिंगु धर्म अधर्म धइगु छुट्टे याये मफुगु अय् जन्म काः वल धकाः धाःसा व व्यक्तियात नं थ्व धर्म चाहिँ उपयुक्त जुइ मखु हं, ग्वाहालि जुइ मखु हं। अथें तुं हे अन्तिम कथं हानं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि ला सुं गुम्ह व्यक्ति छम्ह ला थ्व लोकय् चाहिँ भगवान बुद्ध जन्म जुइ मखुगु जुयाच्वन ला। जिं न्ह्याचा नं धया हया कि छलपोल छिकपिन्त थ्व लोकय् भगवान बुद्धपिं जन्म काः वइगु धइगु तसकं हे दुर्लभ जुयाच्वनी ला। व हे अनुसारं ला थ्व लोकय् भगवान बुद्ध छम्ह दइ मखु। भगवान बुद्ध मरुगु कारणं यानाः ला निर्वाणगामी आर्य अष्टाङ्गिक मार्ग दइ मखु। उगु समयलय् सुं छम्ह व्यक्ति छम्ह ला प्रज्ञावान जुयाः अथें तुं हे तसकं तःधंगु पुण्य ज्वनाः मनुष्य धाय्‌काः जन्म काः वःसां नं व व्यक्तियात थ्व धर्म चाहिँ ग्वाहालि जुइ मखु हं। छाय्‌लय् धइगु अवस्थाय् ग्वाहालि जुइत धर्म हे व अवस्थाय् चाहिँ दइ मखुगु जुयाच्वन का। आः झीगु जातक कथालय् दु नि, सुत सोम जातक धकाः धइगु, व जातक स्वयावन धकाः धाःसा झी बोधिसत्व ला धर्म मामां थःगु राज्य सम्पत्ति तक हे त्याग याना वनीगु ला। व धइगु थ्व लोकय् धर्म ला थ्व चतुरार्य सत्य धर्म धकाः धइगु तसकं हे दुर्लभ जुयाच्वनी ला। अथें तुं हे भगवान बुद्धं छगू जुके उपयुक्त जूगु समय दु धकाः कना बिज्याइकी। व छु ले धइगु अवस्थाय् ला झी उपासक उपासिकापिन्सं बांलाक न्यना बिज्याहुँ ला। झी भगवान बुद्ध थ्व लोकय् वयाः जन्म कया बिज्याइ ला। अनं लिपा वसपोल भगवान बुद्धं झीत चतुरार्य सत्य धर्म नं कना बिज्याइ हं। उगु अवस्थाय् सुं गुम्ह व्यक्ति अथवा प्राणी छम्ह मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म काः वल धकाः धाःसा ला, व थें तुं हे न्ह्याचा कारण धइगु दु नि ला, मूर्ख मजुल धकाः धाःसा, व थें तुं हे मिथ्या दृष्टि मलासे सम्यक दृष्टि लानाच्वंम्ह व्यक्ति जुल धकाः धाःसा, व व्यक्तियात चाहिँ भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व धर्म उपयुक्त जुइ, व व्यक्तियात चाहिँ थ्व धर्म ग्वाहालि जुइ, निर्वाणगामी जुइत ग्वाहालि जुइ धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु जुयाच्वन का ला। अय्‌सा थ्व लोकय् निर्वाणगामी जुइत उपयुक्त बांलाःगु समय सिनाः नं उपयुक्त मजुइगु समय चाहिँ उपः जुइगु जुयाच्वन का ला। अय्‌सा आः झीपिं थ्व जीवित हनाच्वनागु, मनुष्य धाय्‌काः जीवन हनाच्वंगु थ्व समय धकाः धाइगु उपयुक्त समय खः कि मखु? छाय् ले? ला भगवान बुद्ध ला मरे धुंकल आः। ला जिं न्हाचः धर्म उपदेश कनीबलय् छलपोल छिकपिन्त कना नि ला। भगवान बुद्ध जन्म कया बिज्याइगु अवस्थाय् वसपोल भगवान बुद्धयागु धर्म दुगु अवस्थाय् जक हे उपयुक्त समय जुइ हं। अय्‌सा थ्व समय धकाः धाइगु उपयुक्त समय खः कि मखु? छाय् ले छकः धयाबिज्याहुँ। ला, झी भगवान बुद्धयागु श्री देह मरे धुंकूसां नं ला, झी भगवान बुद्ध परिनिब्बान जुया वने धुंकूसां नं ला, आः तक नं झीगु न्ह्यःने भन्तेपिं गुरुमांपिं प्रत्यक्ष रूपं खने दनि ला। व थें तुं हे झी भगवान बुद्धं कना बिज्याःगु चतुरार्य सत्य धर्म, व थें तुं हे आर्य अष्टाङ्गिक मार्ग झीगु न्ह्यःने दुगु कारणं यानाः झीसं ला उत्साहित जुल धकाः धाइगु खःसा झीत थ्व हे जन्मय् तक नं निर्वाणगामी जुइत झीके भाग्य थ्व क्षीण सम्पत्ति चाहिँ दनिगु जुयाच्वन का ला। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व झीगु जीवन धकाः धाइगु तसकं महत्त्वपूर्ण ला। भगवान बुद्धं व आगन्तुक भिक्षुपिन्त कना बिज्याइ कि ला थ्व उपयुक्त समय जूगु अवस्थाय् ला झीसं झीगु जीवनय् थ्व प्राप्त मजू, व प्राप्त मजू ला, बांलाक न्यू त्वनेगु पुनेगु अवस्था मरु। अय्‌जूगु कारणं यानाः धर्म मार्गय् वनेत थाकु धकाः थथे झीसं बिचाः यानाच्वन धकाः धाःसा झीत निरयम्हि समप्पिताः, नरक लोकय् वनाः झीपिं ला तसकं हे दुःख भोग याये माली हं, तसकं हे दुःख भोग यानाः ला झीपिं मनुष्य लोकय् भगवान बुद्ध जन्म जूगु अवस्थाय्, भगवान बुद्धयागु धर्म ल्यनाच्वंगु अवस्थाय् झीपिं मनुष्य धाय्‌काः नं थ्व धर्म चाहिँ बांलाक झीसं ज्या काये मफुगु कारणं यानाः थौं थथे नरक लोकय् वयाः दुर्गतिइ वयाः जन्म काः वये माली धकाः, दुःख हने माली धकाः भगवान बुद्धं कना बिज्याइगु अवस्थाय् व आगन्तुक भन्तेपिं ला फुक्कं व भगवान बुद्धयागु थ्व गाथा पश्चात चाहिँ अरहन्त ज्ञान तक नं प्राप्त जुल धकाः झीगु धम्मपदट्ठ कथालय् उल्लेख जुयाच्वंगु जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व मनुष्य लोकय् धर्म दुगु अवस्थाय् झीसं फयांफक्व ला झीसं सोवान, सकृदागामी, अनागामी, अरहन्त धइगु मार्गफल प्राप्त यायेत कोसिस यायेमाः। अथे मखु धइगु खःसा झीसं मार्गफल प्राप्त याना काये मफुत धकाः धइगु खःसा झीसं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि ला नरक, प्रेत, असुर, तिर्यक धइगु थ्व प्यंगू दुर्गतिसां नं झीपिं मुक्त जुइत ला प्यंगू दुर्गति झीसं मवंक ला प्यंगू दुर्गतिं झीसं मुक्त जुइत क्वमबावंक झीपिं चाहिँ दक्ष जुइमाः धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु जुयाच्वन ला। अय्‌जूगु कारणं यानाः थौं छलपोल छिकपिन्त धम्मपद गाथालय् उल्लेख जुयाच्वंगु ला छगू गाथा धर्म कयाः छलपोल छिकपिन्त धर्म उपदेश कनागु जुयाच्वन। थ्व धर्म उपदेशया पुण्यया आनुभावं झी थन उपासक उपासिकापिं सकसित नं झी भगवान बुद्धं कना बिज्याःगु जाति, जरा, व्याधि, मरणं मुक्त जूगु निर्वाणगामी जुइत नं व थें तुं हे थुगु जीवन नं बांलाक भिंका वनेत नं, परलोकं नं सुगतिगामी जुइत नं, वथें तुं हे निर्वाणगामी जुइत नं थ्व पुण्य एकान्त रूपं हेतु जुइमा, ग्वाहालि जुइमा धइगु मतिइ तयाः सकस्यां छकः साधुकार धयाबिज्याहुँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल तःजाःफः यल। मय्जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। न्हुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। हनेबहःम्ह पिता दिवंगत माइला शाक्यया निर्वाण कामना व माता नजरमाया शाक्यया निरोगी कामना यानाच्वना। काय्‌पिं राजेन्द्र शाक्य, सुरेन्द्र शाक्य, जितेन्द्र शाक्य, म्ह्याय्‌पिं सुनिता शाक्य, जिनु शाक्य व सकल परिवार ओकबाहा बही सिन्चाहिति यल। थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे हे क्यामेरा पर्सन रामराज बज्राचार्य व एडिटर रिकी महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थुगु ज्याझ्वः गथे च्वं, ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हइ धइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुक्खम् अरियसच्चम्, जातिपि दुक्खा, जरापि दुक्खा, अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो।